बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। यो मगिरी सवाल कर ले दा मसला लगा नाजकम दा द हया खिलाफम दा लेकिन बदकिस्मती दा गदा ची द इंटरनेट दरातलो न बाद जमंग ब माशरा की द मुसलमानों ब माशरा की बास खबर दा सिरी ची हगा द मुसलमान ब माशरा की नबी लेकिन द फहश वीडियो द कतो न बाद हगा खबर जमंग द मुसलमानों ब माशरा की हम राली और पदी हवाले सर खलक लिगिया हम दे नुमा ज़रूरी गुणा दा पदी हवाले सर जी की शरी मसला दा हगा सासु मखे बयान कम और द शरीयत हवाले सर ज़ाहिर खबर दा खपल जान पोहा कौल पागे बांधी अमल कौल बहैसियत मुसलमान नजम सासु जिम्मेदारी जुड़ेगी दिमलगिरी दा सवाल कर ले ची द खपल कोर वाला सरा द हम मिस्त्री प वक्त की कचरियो कस रावल ये खपल द हगे अमल कौलो वीडियो जोड़ा की या तस्वीर वगैरह वाखली अब खपल गुरी नो देवी ची पदी अमल की यानी दीदी वीडियो जोड़वलो किस गुनाश्ते या दगा शांति तस्वीर वगैरह बासी नो आया पदी किस गुनाश्ते या निश्ते देवी ची माँ उरी दीदी ची अखपल खजसरा अखपल कोर वाला सरा हम बिसरी गोल ज़ाहिर खबर दा जायज़ अमल ले बल्कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त पदी बानी अजर वर्की नो देवी ची कचरी अखपल द खजी दासी वीडियो वगैरह गोरे अखपल दागे अमल हम बिसरी ची कम अमल ले दागी वीडियो गोरे नो बागी किस गुनाह निश्ते नो देवी ची आया पर शरीयत की वाकई दी इजाज़त शती या निश्ते बदी हवाले सरा रहनुमाई पकार याद साथ खजा खावन यकीनी तौर पर द निकाह बाद देवबल लबारा हलाल भी और ब्या चिकल दू खपल जिनसी ताल्लुक़ कायम बिल्कुल कायम होले बल्कि पदी बांधी अल्लाह रब्बुल इज़्ज़त अजर उमर की जगह ची दी जिनसी ताल्लुक़ात कायम होने बाद हम मिसरी कौल न बाद जनाना चिगम द हम द गुनाह न बचशी और नारिनम बिया द गुनाह न बचकी गुनाह तरफ तनजी बल्कि पर हलाल तरीके से खपल ख्वाहिश पूरा की तो पर हलाल तरीके से खपल ख्वाहिश पूरा की तो पदी बांधी दी इंसान तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त अजर वर्की और दहागी ने अलावा ज़ाहिर खबर अदा और कुरान मजीद की अल्लाह फरमाई ची हुन लिबासुल लकुम अंतुम लिबासुल लहुन तासु खपल द खजु चिगम दे लिबासी और सासु खजी चिगम दे सासु लिबास थी और ज़ाहिर खबर अदा दी आयत दा मालूमी की ची खज खावन दे मला सिकी से पर्दा निश्ते और कुरान मजीद की बल आयत की राजी लितस्कुनु इलैहा तासु खपल द खजु न चिगम दे सुकून हासिल दा सासु लपारा द सुकून हासिल हो जरिया दा सासु चिगम जनाना दी सासु खजी अगर सुकून हासिल हो मुख्तलिफ तरीके से की देशी मिसाल तौर पर हम बिसरी पतोरम तासो चिकन खपल जिनसी ख्वाहिश तक पूरा कोई बदागी जरिए तासो सुकून हासिल हो दहागे ने अलावा तासो चिकन जनाना दे सासु लपारा सुकून जरिए पदी मानम की देशी जगह द कोर चिकन कार दे आगा की तासो कपड़े जी तासो खुराक सा के इंतजाम की सासु बचू संभाल के यानी पूरा कोर आगा संभाले और द कोर जिस जिम्मेदारी दा आगा द खजी पसर बांधी हुई बार चिकन जिम्मेदारी दा आगा द खावन पसर बांधी हुई नो पदी जरिए बानी दास्तासु लपारा द सुकून यो जरिए तासु दबार न राशि तासु हर सब तैयार मिलावेगी तासु त कपड़े तैयारी मिलावेगी तासु त खुराक तैयार मिलावेगी तासु बेगम है पदी जरिए बानी ज़ाहिर खबर है जिकला खजा खावन पद हकूक अदायगी कौलो कोशिश की नो दा चिकन ददू दा कोर हुई दा ददू लपारा सुकून ये जरिए भी और कचरी दियो बल हकूक ना अदा की चाहे जिनसी हवाले से या नोर चिकन हकूक दी अगा ना अदा की नो दा कोर ब्या चिकन दे ब्या जहन्नम मंजर पेश की ब्या जंग झगड़े फसादात हुई नो बहरहाल द खबर चिकन मकसद आगा दा दी द खजी द खावन वापस की देवबल पर्दा निश्ते और ब्या चिकन ज़ाहिर खबर दा चियोबल मख की चिकन दू हम बिस्तरी की नो देवबल मख की दू भी हिजाब शी और ची भी हिजाबा के दू लपारा जायज़ दी ब्या ज़ाहिर खबर दा ब्या हम बिस्तरी गोलम जायज़ हम बिस्तरी गोलम जायज़ दी बदे बानी ब्या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए ची बदे बानी अल्लाह रब्बुल इज़्ज़त दी खजी खावन दा सूर की अजर वर की बहरहाल जाखो जायज़ अमल ले ब्या युबल तकत ज़ाहिर खबर दा अगर ची हया खिलाफ अमल ले कि चरिता सुबल सतर तो गोरे लेकिन जायज़ अमल ले युबल चिकम सतर रह गई तकतेशी खजा खावन लेकिन बाज़ उलमा फरमाई ची दाद निस्यान बीमारी यू जरिए जुड़ेगी निस्यान यानी ची कम खल को ये ज़ियाद शिला का हर खबर येरीगी नो कचरी खजा खावन खपल युबल चिकम सतर शर्मगा देगी तो गुरी दी पजरिया बांधी हागा द निस्यान बीमारी जुड़ेगी समझ के खबर राजी पकारदार ची दी दी तरफ तो तवज्जो नशी लेकिन कचरी नजर वो लगी या कचरी कसदनु वो गोरी नो बदी के सब गुनाह निश्ते हदीस शरीफ की राजी हजरत आयशा फरमाई ची नबी अलैहि सलातु वस्सलाम सतर मानो उली दे नबी अलैहि सलातु वस्सलाम जमा सतर दी दे यानी मंग द्वाड़ो देवल सतर नो उली दे नो द दिन दा मालूमी की ची आगा द हया तकाजा दा कदा ची द दिन चिगम दे जानो साथ लेशी लेकिन कचरी नजर वो लगी नो बदी की समानी आतिश बिल्कुल खजा द खावन लपारे लिबास थे खावन खपल द खजी लिबास थे नो बहरहाल द अमल हो जाए थे लेकिन
د دې حدا پورې چې اوس داغي بیا ویډیو جوړول او بیا ځان سره ساتل نو یاد وساتئ هر کار چې هغه ګناه طرف ته تابع حرامکاری طرف ته تابع هغه په اسلام کې ناجیز او حرام دي. ګوره په اسلام کې دا بدنظری چې کوم دا ولې حرام ده؟ حالانکه بدنظری په ذریعہ باندې خصوصا تا ته صدقه نه در رسي بر راست سو زنا خو نه کوي، لیکن بدنظری چې کوم دا اولنۍ سړی ده نو به بدنظری وشي داغه نه بعد بیا انسان ستزي بیا بدکاری طرف تزي او بل اخر چې کوم نتیجه وي هغه په حرامکاری په زناکاری باندې داغه اختتام کیږي. نو په اسلام کې په دې وجه باندې بدنظری حرام ده. نو دغه شانتي اوس مثال ته دا ویډیو چې کوم د دې د حرمت دلیل دغه چې دا تا په دې کې څه حواله نشته بلکې هر طرف ته د دې فتنه او فساد دي. یو خدا مثال تور پر کچری دا ویډیو تاسو جوړ کړه او کچری خدا نه خاصه بل چا پلاس ولا کېدل تاسو چې کوم خفیا دغه د راز دغه پوره دنیا کې خور شي. او دا شانتي ویډیو نه سبا کې د انټرنیټ دور بیا سکندونو په حساب کې بیا وایرل کیږي. د تاسو لپاره بیا تاسو لپاره چې کوم دی بیا کم عزت تاسو پاتې شو او چې بیا پوره دنیا کوم تاسو دا عمل ګوري او بیا په بدکاری کې مبتلا کیږي یو خدا عمل شو دا ګناه شو. د هغې نه علاوه کچری انسان دې حتی ورسې چې دا ویډیو نه جوړي بیا ګوري په خپل داسې انسان کچری بیا خپل د کور والا هغه عمل ګوري خپل چې کوم عمل هغه ګوري نو کچری بیا بل چا فحش فلمي ویډیو نه هغه کتو کې هغه بیا څه تردد هغه کې بیا هغه شرم او حیا نه محسوس کیږي بلکې بیا هغه هم کته شي. نو دا چې کوم فحش ویډیو نه دی هغه طرف ته تاسو بیا په دې وجه باندې دا حرام عمل دی. د هغې نه علاوه کچری انسان داسې کینو د دې سره داغه په صحت باندې اثر پروي. ظاهر خبره چې کله بار داسې ویډیو نه ګوري داغه چې شهوت ته هغه بڑکاويږي چې بڑکاويږي نو ظاهر خبره ده لا به بدکاری طرف ته ځي لا بار راځي خپل د کور والا سره بیا هم استری کینو داغه په ذریعہ باندې چې کوم کور والا وي داغه په صحت باندې اثر پروي وتی شي احساس په صحت باندې اثر پروي وتی شي او صرف په صحت باندې نه بلکې چې کوم رشتہ د باغې باندې اثر پروي وتی شي. او د دې ویډیو کا دوسرا د فوش ویډیو کا دوسرا یو نقصان دغه دی چې جنسي حواله سره چې کوم کسان داسې د ویډیو نه ګوري نو د دې مثال داسې دی چې د خپل چې کوم هغه شهوت ته هغه بڑکاوي ګرمۍ څنګه چې ته ډالډا هغه په طبخي باندې کې دی په ور باندې نو هغه بالکل ولي شي هغه بالکل وبو شي. نو دغه شانتي چې کچري انسان دا فحش ویډیو نه ګوري داغه چې کوم طاقت ته هغه د خپل ځنه خارج شي هغه بیا د دنه د میتیازو بلاره باندې د میتیازو په شکل کې هغه کې دنه بیا خارج کیږي هغه طاقت د دنه ځای کیږي خارج کیږي. دغه شانتي د دنه جسمانی حواله سره د تباہی شکار شي جسمانی حواله سره د دې چې کوم جسم دی جسمانی طور پر کمزور شي او جنسي حواله سره د طاقت چې کوم دی غذای کیږي. د دې علاوه کچري تاسو مسافرې کې او دغه شانت خپل دا ویډیو نه ګورئ نو بیا بس کوي یا به مشزنی کوي یا به حرامکاری کوي یا به لواطت کوي نو د هغه په ذریعہ باندې دا د ګناهونو یو جړل دی د ګناهونو یو لار نو په دې وجه باندې د دې عمل نه دغه چې کوم تصویران دي یا دغه شانتي دغه ویډیو جوړول دا بالکل ناجایز او حرام عمل دی. د دې نه ځان وساتئ کچري تر اوسه پورې تاسو دا عمل کړئ نو هغه ویډیو نو ډیلیټ کړئ هغه باندې توبه استغفار وکړئ او آینده لپاره ځان د داسې اعمالو نه وساتئ ځکه چې دا د ګناهونو یو جړل دی او د ګناهونو کم عمل چې انسان ګناه طرف ته وي نو هغه په اسلام کې ناجایز او حرام دي. داغي مثال ما تاسو ته د بدنظری نظر کو چې بدنظری انسان څه طرف ته وي بدکاری طرف ته وي حرامکاری طرف ته وي نو په دې وجه باندې بدنظری حرام ده. نو دغه شانتي دا عمل چې کوم دی دا هم تاسو ګناه طرف ته وي د دې چې کوم مفسدات دي د دې چې کوم نقصانات دي هغه بشمار دي دنیاوی نقصانات دي جنسی نقصانات دي جسمانی نقصانات دي اور دنیاوی نقصانات دي اور دینی حواله سره نقصانات دي. یعنی دا عمل د ګناهونو یو جړل دی د نقصاناتو یو جړل دی. لہذا داسې اعمالو نه ځان وساتئ. الله حضرت دعا ده چې الله حضرت منګه تاسو د هر قسم نه د فحش او د ګناهونو نه زموږ تاسو حفاظت وکړي. اجازه راکړئ. السلام علیکم ورحمت الله وبرکاته.